जोहार, मैं हूं आप मन के संग म अविनाश अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। त चलो शुरू करथन देश विदेश अउ राज्य के प्रमुख खबर संझा के खबर म। क्रिकेटर हरभजन सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट ले लीस संन्यास, ट्वीट करके देइस जानकारी। राजधानी म जिंदा जल गइस युवक, जब तक रेस्क्यू टीम पहुंचतिस ओखर मौत हो चुके रहिस। राजधानी म सड़क तीर लवारिस हालत म खड़े रहिस बुलेरो, अंदर तलाशी म मिलिस गांजा के बोरी, मचिस हड़कंप। बिग बॉस फेम शहनाज गिल के पिता संतोख सिंह सुख बीजेपी म होइस शामिल। ओमिक्रॉन के बढ़त संख्या बनिस सरकार के सिरदर्द, स्वास्थ्य सचिव बोलिस, हमन ला सतर्क रहे के जरूरत हे। गेयटी गैलेक्सी अउ मराठा मंदिर म रिलीज नइ होइस रणवीर सिंह के फिल्म त्रासी। दवा कंपनी के बॉयलर फटे ले धमाका, चार लोगन के मौत, 1 किलोमीटर तक रहिस इमारत के टूटे कांच। राजस्थान म ओमिक्रॉन के खतरा, नाइट कर्फ्यू म होही सख्ती, नवा साल म भीड़भाड़ वाले कार्यक्रम म लग सकत हे रोक। झारखंड के चोरमुंडा गांव म होत हे सरसों के बम्पर उत्पादन, ग्रामीण मन ल हे सरकारी मदद के आस। आईवीएफ ले पहली बार बनही भैंस के लइका ल देइस जन्म, केंद्रीय मंत्री बोलिस तकनीकी से होही भरपूर कमाई। अइसने तमाम बड़े जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलव अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला जरूर दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।